ड्रग टेस्टिंग लेबोरेटरी सूबे में दवाओं ऐं सिरिंजिस बाबत गंदी जोगी रिपोर्ट जारी करे छॾी आहे। जंहिं मूजिबि 79 एप्रोथेक ऐं हर्बल दवाउनि समेत सिरिंजिस जा नमूना गैर मयारी ऐं जाली करार ॾिना विया आहिनि। रिपोर्ट मूजिबि जनवरी खां 13 जुलाई जे दौरान गॾियल तौर ते 2461 नमूननि जी जांच पड़ताल कई वई, जंहिं मां 79 नमूना मुक़रर मयार ते न आहिनि लथा। उन्हनि में 30 ऑटो डिसेबल सिरिंजिस भी शामिल आहिनि, जेके गैर मयारी ऐं जाली नज़र आयूं। लेबोरेटरी मूजिबि ऑटो डिसेबल सिरिंजिस सिर्फ़ हिकु भेरो इस्तेमाल जे लाइ तयार कयूं वेंदियूं आहिनि, पर कुझु फराहम कयल सिरिंजिस मुकमल तौर ते ऑटो डिसेबल न आहिनि, जंहिं सबबि उन्हनि जी ॿीहर इस्तेमाल जो इम्कान आहे। माहिरनि ख़बरदार कयो आहे त हिक ई सिरिंजिस खे मुख़्तलिफ़ मरीज़नि ते इस्तेमाल करण सां इन्फेक्शन इलाज में ॾुखियाई ऐं बीमारियुनि जे पखेड़ जो ख़तरो वधंदो आहे। रिपोर्ट वधीक ॿुधायो वियो त 20 हर्बल शयुनि में एप्रोथेक शइ जी मौजूदगी मिली आहे, जॾहिं त 9 दवाऊं ड्रग रेगुलेटरी अथॉरिटी पाकिस्तान खां रजिस्टर्ड बि न हुयूं। माहिरनि जो चवणु आहे त मयार ऑटो डिसेबल सिरिंजिस जो इस्तेमाल HIV, हेपेटाइटिस ऐं ॿियनि रत जे ज़रिए मुंतक़िल थींदड़ बीमारियुनि खां बचाव में अहम किरदार अदा कंदो